हाय फ्रेंड्स मु राजेश। तो आज मुझे आपको बतेबी जदि आपण पाखे कौन स्टाटस अच्छी माने कौन गीतर गोटे स्टाटस अच्छी बहुत सारा आपण मोबाइल में थी पारे कि व्हाट्सएप रे जो आसुए नुआ नुआ स्टाटस आप किपर से स्टाटस सबको किंबा कौन वीडियो को आपण किपर निज मोबाइल रे वीडियो रिंगटोन हिसाब से सेट करेंगे मुझे आपको वीडियो माध्यम बतेबी जो थे कि आप निज फोन रे वीडियो रिंगटोन सेट करेंगे आप निज गैलेरी नहीं करेंगे नचेत आपको ऑफलाइन भी किसी मिल जाए एप्लिकेशन भितर जहाँ को आप निज वीडियो रिंगटोन हिसाब से सेट करेंगे जितेबाला आपण पाखु कॉल आसो आपण फोन रे वीडियो रिंगटोन टी प्ले हम जोटा कि आपण फोन पर आहरी अट्राक्टिव आहरी सुंदर देखा निश्चय वीडियोटी को एंड पर्यंत देखु जातु आदि आपण आम चैनल नुआ आसछंती नुआ आमर वीडियो देखुछंती जल्दी जाई चैनल टी को सब्सक्राइब कर दियंतु काहे कि आहरी एमती अट्राक्टिव वीडियो आपण आगु आम चैनल रे पाई परिबे। तबे चलंतु वीडियोटी को स्टार्ट करिवा। तेबे वीडियो रिंगटोन पई आपन को गोटे एप्लिकेशन डाउनलोड मारिया पड़िबो निज फोन रे आपण कोठो डाउनलोड करिवे मु आपन वीडियो रो लास्ट रे बतै देबी। एठी डाउनलोड कला पर आपन को स्टार्ट ऑप्शन में क्लिक करार अछि तापर आपन को एठी टोटल 6टा ऑप्शन देखाइ देउछि। फर्स्ट आपन को सिलेक्ट वीडियो जो थे कि आपन निज गैलरी रू जाई कि जदी कोनोसी वीडियो अछि जहा को आपन वीडियो रिंगटोन हिसाब से सेट करिया चाहछंती एठी फर्स्ट ऑप्शन में क्लिक करंतु सिलेक्ट वीडियो ऊपर तापर आपन निज गैलरी रू जाई कि कोनोसी वीडियो को आपन एठु डायरेक्ट सेट कर परिबे। तापर आपन को एठी ऑफलाइन वीडियो मिलुछि जो थे कि आपन किछिटा ऑफलाइन वीडियो मिल जिवो जहा को आपन डायरेक्ट निज माने वीडियो रिंगटोन रे सेट कर परिबे निज फोन रे। दिल है कि मानता तो ये भाव में आपन सामने वीडियो रिंगटोन आसीज जहाँ को आप तले अप्लाई देखिपे अप्लाई उपर क्लिक कले आपन को जी भी फोन करेंगे किसी ये भाव में वीडियो रिंगटोन सेट हो। तो ये भाव में आपको बहुत सारा वीडियो रिंगटोन ये मिल जाव। तो ये भाव में आपको किसी वीडियो रिंगटोन देखिपे आपको टोटाल 6टा खंडे वीडियो रिंगटोन आपको ये मिल जाऊँ ऑफलाइन रे। तापर आपन यदि प्रोफाइल थीम चेंज करबा चाहछंती एठी बहुत सारा प्रोफाइल थीम अछि जहा को आपन चेंज कर परिबे किछि एई बली डिजाइन रे आपन को प्रोफाइल थीम भी आसी जिवो। बे आपन जे कॉल करिवे किछि प्रोफाइल थीम एई बली डिजाइन रे आसीबो जहा को आपन यदि सेट करछंती आपन को जे भी कॉल करिवे किछि एई बली थीम आसी जिवो। तापर आपन कॉल थीम भी ऑप्शन अछि आपन को कॉल रो थीम भी किछि एई बली अछि जदी आपन को के कॉल करछंती तार थीम भी एई बली डिजाइन रो किछि आपन रखि परिबे। तो एई बली भाबरे आपन को बैकग्राउंड भी दे दोउची तो जदि आपन कोनोसी बैकग्राउंड को भी चेंज करिया चाहछंती से बैकग्राउंड रो ऑप्शन भी आपन को एठी अछि। तो एई बली भाबरे आपन को बहुत सारा ऑप्शन एठी मिल जाउची कोनोसी कांटेक्ट को यदि आपन ब्लॉक करिया चाहछन सेटा भी एठी करि परिबे। तो फास्ट कथा हला आपन एठी वीडियो रिंगटोन बढ़िया भाबरे रखि परिबे ऑफलाइन हो ऑनलाइन हो आपन यदि निज गैलरी कोनोसी वीडियो रिंगटोन रखिया चाहछंती सेटा को एठी नियाति भाबे रखि परिबे। निश्चय एप्लिकेशन टी को डाउनलोड करंतु कोठु डाउनलोड करिवे आपन प्ले स्टोर को पळे जांतु तो आसी आपन सर्च कर दियंतु वीडियो रिंगटोन। तो एठी वीडियो रिंगटोन सर्च कले आपन को एठी टिके तळ को आसीले एठी देखि पारथिबे वीडियो रिंगटोन फॉर इनकमिंग कॉल एंड कॉलर आईडी रे आपन को ये एप्लिकेशन डाउनलोड मारिया अछि 4.0 आरो रेटिंग अछि नियाति भाबे डाउनलोड करंतु। तापर हम कमेंट करि बतांतु एप्लिकेशन टी आपन को किपरि लागला।